दुर्वासासुरवनिताप्त दिव्यमाल्यं शक्राय स्वयमुपदाय तत्र भूयः नागेन्द्र प्रतिमृतिते शशापचक्रम् काक्षान्दिस्त्वदितर देवतां शजानाम् शापेन प्रथितजरेथ निर्जरेन्द्रे देवेष्वप्यसुरजितेषु निष्प्रभेषु सर्वाद्या कमलजमेत्य सर्वदेवा निर्वाणप्रभवसमं भवन्दमापुः ब्रह्माद्यैस्तुतमहिमा चिरं तदानीं प्रादुष्यन् वरदपुरपरेण धाम्ना हे देवादितिचकुलैर्विधाय सन्धिं पीयूषं परिमथतेति पर्यशास्त्वम् सन्धानं कृतवति दानवैसुरौखे मन्धानं नयति मदेन मन्दराद्रिं भ्रष्टेऽस्मिन् पदरमिवोद्वहन् खगेन्द्रे सद्यस्त्वं विनिहितवान् पयपयोधौ आधाय द्रुतमथ वासु किंवरत्रां पाथोथौ विनिहित सर्वबीजजाले प्रारब्धे मथनविधौ सुरासुरैस्तैः व्याजात्वं भुजगमुखे करोऽसुरारीन् क्षुब्धाद्रौ क्षुभितजलोदरे तदानीं दुग्धाब्धौ गुरुतरभारतो निमग्ने देवेषु व्यथिततमेषु तत्प्रियैषी प्राणैषी कमठतनुं कठोरपृष्ठाम् वज्रादिस्थिरतरकर्परेण विष्णो विस्तारात् परिगतलक्षयोजनेन अम्भोधे कुहरगतेन वर्ष्मणा त्वं निर्मग्नं क्षितितरनाथ मुन्निनेथ उन्मग्ने चडिति तदा धराधरेन्द्रे निर्मेधुर्दृढमिह सम्मदेन सर्वे आविश्यद्वितयगणेऽपि सर्पराजे वैवश्यं परिशमयन्न विवृतस्तान् उद्दामभ्रमणजवो न मद्गिरीन्द्र न्यस्तैगस्थिरधरहस्तपङ्कजं त्वाम् अभ्रान्ते विधिगिरिशादय प्रमोदात् उत्भ्रान्तानुनुवुरुपात पुष्पवर्षाः दैत्यौखे भुजगमुखानिलेन तप्ते तेनैव त्रिदशकुलेऽपि किञ्चिदार्ते कारुण्या तव किल देव वारिवाहाः प्रावर्षन्नमरगणान् न दैत्यसङ्घान् उत्भ्राम्यत् बहुतिमिनक्रचक्रवाले तत्राप्तौ चिरमधितेऽपि निर्विकारे एकस्त्वं करयुगकृष्टसर्पराजः सम्राजन् पवनपुरेश पाहि रोगात् सर्वत्र गोविन्द नाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द।